دلي پرديش سنڌي يووا ايڪتا منچ پاران جهوليلال بائيڪ ريلي. جهوليلال جي بائيڪ ريلي آئي. ميوزڪ باء گولڊي چوهان. لال جو ديوانو سنجي بترا. جهوليلال جي بائيڪ ريلي آئي او پيارا اچڻو اٿو سدائي ته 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 هتي سڀ سنڌي ملندا جهولڻ جا ديوانا ملندا هو هتي سڀ سنڌي ملندا لالڻ جا ديوانا ملندا سنڌين جي بائيڪ ريلي آئي او پيارا اچڻو اٿو سدائي ته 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 هتي سڀ سنڌي ملندا لالڻ جا ديوانا ملندا. شري جهوليلال واهن ريلي کا شڀارنڀ سوامي گوري شنڪر مهاراج جي ساڌو بيلا آشرم ڪي ڀائي جگديش لال جي سائين وسڻ شاھ دربار دلي و نيز ٿائون ڪي پرسڌ گڙباڻي ڀجنيڪ دادا لڪشمڻ چيلا راماني جي ڪي ڪر ڪملو دوارا ڪيا گيا. سنڌي ايڪتا ديوس جو سڀ خوشيون ڪينداسي کڻي نعرا پنهنجي لالڻ جا سڄي جڳ کي چونداسي. شري جهوليلال واهن ريلي ۾ يووائون کا اتساھ ديکھني لائق تھا. يوواؤن ڪي ساٿ ساٿ بڙي سنکيا ۾ سنڌي سماج ڪي يوتيون ني ڀي ڀاڳ ليا. لالڻ جا لال آهيون سنڌي بي مثال آهيون سنڌي بي مثال آهيون لالڻ جا لال آهيون سنڌي بي مثال آهيون سنڌي بي مثال هڪ هڪ ۾ سائين وسيو آ وسيو آ وسيو آ لالڻ. اس جهوليلال بائيڪ ريلي ۾ آج هماري يوائون ني ايڪ اتهاس رچا ڪم سي ڪم 1400 بائيڪ ريلي 1400 بائيڪ يووا اس بائيڪ ريلي ۾ آڪر سملت هئي مين سڀي ڪا هاردڪ ڌنيواد ڪرتا هون جئي جهوليلال. لالڻ جا ديوانا ملندا جهوليلال جي بائيڪ ريلي آئي. سنڌي يووا ايڪتا منچ جا سڀ ساٿي آهيون جوت جڳي سنڌي ڀاشا جي اهو دل سان چاهيو. سنڌي. شري جهوليلال واهن ريلي ڪا جگهه جگهه پر ڀويه سواگت هئا. جوت جڳي سنڌي ڀاشا جي اها دل سان چاهيو. سنڌيء ۾ ڳالهه ڪر بلند آواز ڪر. سنڌيء ۾ ڳالهه ڪر بلند آواز ڪر. منوج سنڌيء به هاڪ هنئي آ هنئي آ هنئي آ. جهوليلال جي بائيڪ ريلي آئي او پيارا اچڻو اٿو سدائي ته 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 هتي سڀ سنڌي ملندا لالڻ جا ديوانا ملندا هو هتي سڀ سنڌي ملندا لالڻ جا ديوانا ملندا. جهوليلال جي بائيڪ ريلي آئي. آتوار جو ڏينهن اٿو چوڏهين اپريل جو ساٿ عطا سڀني جو لالڻ جي پيارن جو. آتوار جو ڏينهن. पूज्य सिंधी पंचायत अशोक विहार द्वारा एच ब्लॉक में श्री झूलेलाल वाहन रैली का भव्य स्वागत किया गया। पंचायत के अध्यक्ष भरत वाटवानी के नेतृत्व में पूरी पंचायत के सदस्य व समाज सेवी मंच पर उपस्थित थे। श्री झूलेलाल मंदिर अशोक विहार द्वारा आयोजित इस भव्य स्वागत समारोह में कई पंचायत के सदस्यों व संस्थाओं के पदाधिकारियों ने भाग लिया। यहाँ पर रैली का जोरदार स्वागत किया गया। यहाँ पर रैली में आए हुए सभी अतिथियों का पाखर व प्रसाद द्वारा स्वागत अभिनंदन किया गया। अचिणो। हिन रैलीअ जो उद्घाटन साईं वसंत शाह दरबार मां साईं जगदीश लाल जी, साधु बेला मां आचार्य साईं गौरी शंकर जी महाराज, एस.एस.डी मां असांजा साईं हीरानंद जी, असांजा चेलाराम दादाजी ऐं सभिनी संतनि अची करे हिन रैलीअ में नारियल फोड़े करे हिन रैलीअ जो शुभ आरंभ कयऊं ऐं असांखे आशीर्वाद ॾिनऊं। श्री झूलेलाल बाइक रैली जी हिकिड़ी विशेष आकर्षण, असांजी जेका भेण, सभिनी भेणनि हिन झूलेलाल बाइक रैलीअ में हिसो वरितो, मां हुननि जो बि दिलि जी गहराइनि सां हार्दिक धन्यवाद थो कयां की हुननि हिन एकता दिवस जो हिसो ठही करे हिकिड़ी मिसाल क़ाइमु कई ऐं मूंखे आशा आहे की अॻिते बि इहो ई असांजो साथ ॾींदो रहंदा। लाल साईं जे जनम ते सभु धूम मचाईंदा। झूलेलाल जे दर जी महिमा ॾाढी वॾी निराली आ, ॾाढी वॾी निराली आ। अच जो दर ते कोई सवाली, वियो कॾहिं बि न। श्री झूलेलाल वाहन रैली श्री झूलेलाल मोती नगर से निकलकर मोती नगर के विभिन्न मार्गों से होती हुई केशवपुरम, लाल साईं मंदिर केशवपुरम, श्री झूलेलाल प्याऊ केशवपुरम, श्री झूलेलाल मंदिर अशोक विहार, श्री झूलेलाल मंदिर शालीमार बाग, श्री झूलेलाल मंदिर शालीमार बाग बीसी ब्लॉक, श्री झूलेलाल मंदिर पीतमपुरा, श्री झूलेलाल मंदिर श्री झूलेलाल सोसाइटी होती हुई चेटीचंद मेला पंजाबी बाग के मेला स्थल पर पहुंची। आयो चेटीचंड जो सभु ख़ुशियूं मनाईंदा, लाल साईं जे जनम ते सभु धूम मचाईंदा। बहिराणो ठाहे जोत जगाए, लाल जी महिमा ॻाईंदा, लाल जी महिमा ॻाईंदा। गुलनि फुलनि सां तुंहिंजे दर खे झूलण सभई सजाईंदा, झूलण सभई सजाईंदा। बहिराणो ठाहे जोत जगाए, लाल जी महिमा ॻाईंदा, गुलनि फुलनि सां तुंहिंजे दर खे झूलण सभई सजाईंदा। मथो टेके करे लाल जे दर ते, मथो टेके करे लाल जे दर। श्री झूलेलाल वाहन रैली जैसे ही चेटीचंद मेला स्थल पंजाबी बाग पहुंची, वहां पर सिंधी जागृति सभा के सभी पदाधिकारियों ने रैली का नेतृत्व कर रहे मनोज सिंधी और उनकी टीम का भव्य स्वागत किया। टीम का स्वागत करते हुए सिंधी जागृति सभा के अध्यक्ष मनोहर बलवानी ने कहा, दिल्ली प्रदेश सिंधी युवा एकता मंच जंहिं न सिर्फ़ सिंधियुनि खे जोड़ियो आहे बल्कि सॼे दिल्लीअ में हिकिड़ो इहो तहलको मचियल आहे की भई इहे छोकिरा किथां जाॻिया आहिनि असांजा सिंधी, हिन में काई ॻाल्हि कान्हे की अॼु असांजे सिंधियुनि में जागरूकता जी कमी हुई, जेकी कमी हिकदमि त पूरी न थी सघंदी आहे, लेकिन धीरे धीरे इहा जेकी जागरूकता आई आहे, इन जे लाइ असां हिकु बार चाहींदासीं मनोज सिंधी जी टीम जे लाइ हिकु बार हिकु ताड़ी वॼाए करे हुननि जो। झूलेलाल जी बाइक रैली आई, ओ प्यारा अचिणो अथव सदाई, त त त हिते सभु सिंधी मिलंदा, झूलण जा दीवाना मिलंदा, हो हिते सभु सिंधी मिलंदा। اڄ دلي پرديش سنڌي يووا ايڪتا منچ ۽ سنڌي جاگرتي سڀا جي پاران جيڪو جهوليلال واهن ريلي جو آيوجن ڪيو ويو ان ۾ سمست شري جهوليلال مندر، سمست پنچائتون ۽ سمست سنسٿائون ۽ منهنجا دلي پرديش سنڌي يووا ايڪتا منچ جا سڀني ميمبرن بڙ چڙهي ڪري حصو ورتو ۽ هن شري جهوليلال واهن ريلي کي سڦل ٺاتو. مان سڀن جو دل جي گهراين سان هاردڪ شڪر گذار آهيان ڪي اسان جيڪو پڻ کنيو هيو ڪي اسان 14 اپريل جو ڏينهن سنڌي ايڪتا دوس جي روپ ۾ منائينداسي اسان توهان سڀن جي سهيوگ سان اسان 14 اپريل جو ڏينهن سنڌي ايڪتا دوس جي روپ ۾ منايو مان سڀن جو شڪر گذار آهيان.